भौजी तोर दूध पिया तेरा भौजी तोर दूध पिया टुकुर टुकुर तकाना उधर उधर खुदाना जिया तेरा टुकुर टुकुर तकाना उधर उधर खुदाना जिया तेरा अरे जिया तेरा भौजी तोर दूध पिया ना जिया तेरा सुंदर भइल बा कि सब लोग पूछता कि कौन भगवान के पूजा लो कि हाथ ना सुंदर हो रही रहा भइले आपके तो सब कहता शिव जी के पूजन की विंध्याचल धाम गइलू कर आशीर्वाद से हो रहा ऐसन पइलू के पूजन की विंध्याचल धाम गइलू एकर आशीर्वाद से होरी लवै मुहे अंगुरी चुसन बिछवने पमुतना जिया तेरा मुहे अंगुरी चुसन बिछवने पमुतना जिया अरे जिया तेरा भौजी तोर लेकिन आज के दिन हम चाहब कि भौजी के कुछ तनिक दिहल चाहत रही तो हमार भैया देता रहे कि भौजी लाजो ना लागे ला नजरिया भौजी लाजो ना लागे ला नजरिया भौजी दास रुपया लपरिया भौजी दास रुपया लाजो ना लागे ला नजरिया
भी तो पैसा रहे। मामा कमाले बबुआ के नाना कमाले, मामा कमाले बबुआ के नाना कमाले। सुर भइल गौआ जहरिया में, सुर भइल गौआ जहरिया में, खाली 10 रुपया कलम फुलवरिया में, खाली 10 रुपया कलम फुलवरिया में। भाभी भैया हेलो दीदी सॉरी भाभी मैं आपकी तरफ से हूँ। अच्छा 1 मिनट रुक जा भैया रुका। ई कहली की भौजाई के तरफ से बाड़ी तई भइली ना बबुआ के मौसी, मौसी भइली नु। हां तो ठीक बा, बियाह में भैया असहु ना बोलैले रहन, आज मौका मिलल बा। हटा ना त मौसी बाड़ू ना बबुआ के त बाबू, बैसू ना। आदमी बाबू के मंझले नाना यहाँ आए हैं। तो रिक्वेस्ट है कि अनिल अंकल से कि आप मंच पे आएंगे। हाँ और बाबू को भी लेके आओ, बाबू को और राकेश लेके आओ। चल बाबू। हां त बबुआ के मौसी खाती ह कि बबुआ कहता कि कबे खइबू ना पियाबू मोटइबू बाई से, खइबू ना भैया 1 मिनट एजा तो हम नाम धा देनी, लेकिन हमनी क्या कैसे गावला पता बा? खेलड़ो खइबू ना पियाबू मोटइबू बाई से, खइबू ना पियाबू मोटइबू बाई से, हमारा भैया के पे चल गइबू बाई से, हमारा भैया के पे चल गइबू बाई से। बड़ा नाच कइले बाड़ू अपन सुखराई, बड़ा नाच कइले बाड़ू अपन सुखराई, ससुरा में कुछ ना बताई, ससुरा में कुछ ना बताई। अच्छा हमने के मंच पर बबुआ के मौसी आइल बड़ी काव्या दी, और हम चाहते हैं मंच के दिन खाली करी जा गाओ दीदी। त इनका खाती का वाला का करली हो खेलड़ो का करली, का करली हो खेलड़ो का करली, छुवरिया काव्या छिनरो का करली, छुवरिया काव्या छिनरो का करली। आई का करली आजाद करली हो, आजाद करली, आजाद करली हो, आजाद हेलो हेलो हेलो। अच्छा सुनी चंदन भैया आपके अच्छा ऐजा के रहो मौसी है नु, त इनको खातिर रहुआ उहे लगम नु। आय अपना गोलू भैया के ले के आजाद करली, अपना गोलू भैया के ले के आजाद करली। और भैया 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 कि बबुआ के फुआ बड़ी मारवावेली, बबुआ के फुआ बड़ी मारवावेली। का मारवावेली? भैया रुकिए रुकिए। खसिया भेड़ा के दुकान बड़ा निक लागेला, बड़ा निक लागेला। भैया पूरा गांव भर में मेजर, पूरा गांव भर में लड्डू बांटावा न दो। हमार लड़का तो भइल बा, लेकिन राउर भतीजा भइल बा करीना जी से पिताजी। पूरा गांव भर में लड्डू बांटावा न दो। अफुआ बनालू भतीजा भतीजा
3 जनी के होते भैया रुक जा बाबू। तार साली ढेर बोल देली आज तोर गाना अभी ना भइल छने छने बदले तोहरो मिजाज गाओ लेकिन तार साली ढेर बोलली आज हमार तो हम का भाई है कि भैया तार साली खिलाड़ी भैया तार साली खिलाड़ी रोकेली मोटर सुनी इहो बहुत भैया एक मिनट सौभाग्य से ही गाली सुने के मिलेला बबुआ के मौसी बनल बा गाड़ी सिलर बनल बा कि भौजी ताहर बहिनी के लाड़ी भौजी ताहर बहिनी के लाड़ी हाय तू तो बबुआ के फुआ हुनु तू काहे के बता बबुआ के मौसी हल्का नहीं थी। आई कि छान छाने बदले छान छाने बदले तहरो मिजाज रजो हम चाहेंगे कि ये महफिल में गोलू जी एक बार खड़े हों प्लीज आप आइए तो हेलो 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 हम चाहेंगे कि ये महफिल में हमारे गोलू राजा जी उपस्थित हो नहीं आप बैठकर सुन रहे हैं मुझे मजा आ रहा है बाकी अभी कुछ लोग ऐसे हैं जो आके डायरेक्ट कार्यक्रम में बैठ के जो खाना नहीं खाए हैं एक बार और बोल रहा हूँ आप लोग जाके खाना खाइए पहले क्योंकि वेटर लोग झोंक रहा है तो आप लोग बाकी हम चाहेंगे कि गोलू जी से कुछ सुनेंगे हेलो ए बाबू गाएंगे लेकिन मंच पर पहले पीछे हो जाइए आप लोग आप पैसा बीनने वाले गैदरिंग मत करिए आप लोग अलग पैर खींच रहे हैं गाने वाले कलाकार बंधु को फ्री छोड़िए एकदम फैला छोड़िए